कि जननी जने तो ये साजनी और कै दाता कसूर, कां तो रे जा बांझड़ी ने जनमत खोजी नूर। कि जननी जने तो चार जणी, जननी जने तो चार जणी, मत जणिए 40। बे चारूं रण में जूझणा तो बे चारूं 40। प्यारे सज्जनों, पाबूजी महाराज की बरात अंबरकोट से कौड़ीमंड में आ जावे और गायां को हरण करके कुमेद सिंह खींची धाड़ो लेके चले जाए। अब देवल बाई है सो पाबूजी महाराज ने जाके कहे कि महाराज, आप सुत्या क्यों, गायां री बार कोनी चढ़ो। पाबूजी देखे बोले कि बार चढ़ने वाला तो लारे रह गयो और अब बार चढ़े ही कौन? तो देवल बाई कांई कहे, अरे भाला रे चढ़ जा गायां की रही जो बार बनड़ा, चढ़ जा गायां की रे बार। हे रगतां हरा दुरे खारी खा, हे खा पड़ा रे, हाँ। भालाड़ा रे चढ़ जा गायां री रे बार भाई तो, ओ चढ़ जा गायां री रे बार। अरे वो रखते भरा दूं रे तेरी खाल में रे, हाँ। हरि राज जवाला, सुन ले मनड़े की रे वो बात मेरी, सुन ले मनड़े की रे बात। बोले, बोले रे, ओ भालाड़ो थाने के कवे रे, हाँ। अरे ओ देवल बाई, सुन ले मनड़ा री ये बात म्हारी तो, ओ सुन ले मनड़ा री ये बात। बोले ये भालाड़ो ये वो थाने के कवे ये, हाँ। अब खांडा जीतण कुण तो चढ़ेलो ये बार दुर्गा, कुण तो चढ़ेलो रे बार। हे दामोजी रे घरे अंबर को, हे कोट में रे, हाँ। अरे भालाड़ा रे, कुण रे चढ़ेलो ये मेरी जारिया तो, ओ कुण रे चढ़ेलो ये मेरी जारे। अरे वो दामोजी रे जो अंबर को कोट में रे, हाँ। अभिराज धमानी, धारो रे खावड़ को रे रूप दुर्गा, धारो खावड़ को रे रूप। हे दमन जगावण दुर्गा नी, हे निसरी रे, हाँ। अरे वो राज दुर्गा धारो रे कावड़ को रे रूप दुर्गा, ओ धारो रे कावड़ को रे रूप। आ दमन जगावण रे दुर्गा नी, निसरी रे, हाँ। हरि राज चारणी चल रे गहने ये से मानी दुर्गा, चल रे गहने ये सी मान। ए जाय संवत सूरा सूते ने क्यांरी आवे नींद रामा, सूते ने क्यांरी आवे नींद। हे गायां गिरिवर के घाटां रो हेलो पगी रे। हाँ। अरे ओ रामा छतरी सूते ने क्यांरी आवे नींद थाने, ओ सूता ने क्यांरी आवे नींद। अरे ओ गायां गिरवर रे घाटां रो हेलो पगी रे। हाँ। अब राज रामो उठो रे अनाड़ी रे तोड़, रामो उठो रे अनाड़ी रे तोड़। हे मोयो रे सोढाळो हिंगड़ू उठो, हे ढोलियो रे। हाँ। अरे ओ राज रामो उठो आळसियो रे मोड़ियो तो, ओ उठो आळसियो रे मेरो रे। अरे वो उठे तो बिनासो रे वो हिंगड़ू तो, हे ढोलियो रे। हाँ। और देवल चारणी मारू ये भाले री तेरे चोट, दुर्गा मारू ये भाला री रे चोट। ए सारा से पछाड़ी ये जगह से घाणियो रे। हाँ। अरे देवल भाई मारू ये भाला री रे चोट तेरे, ओ मारू भाला री रे चोट। अरे वो सारा ए पछाड़ी मने जगह ए जगाड़ियो रे। हाँ। अरे इण दुनिया में हंसे हंस मीठो रे बोले, हंसे हंस मीठो रे वो बोले। ए बोले भले रे थोड़ो री, ए जीवणो रे। हाँ। अरे अण दुनिया में हंसे मीठो रे बोल भाई रे, ओ हंसे हंसे मीठो रे बोले। हाँ, बोले भले रे थोड़ो जी, ए जीवणो रे। हाँ। बोले पाबूजी महाराज की। जय हो। प्यारे सज्जनों, पाबूजी महाराज कहे, जगदम्बा, बाहर चढ़ने वाला दामोजी हा, दामोजी अमरकोट में रह गया और अमल के नशे के मायने मस्त होड़ा है, ने जाणे बे कद जागेला। अरे। तो देवल चारणी कहावड़ी को रूप बना करके और अमरकोट आवे, आकर के और दामे जी के सिराणे एक खंबे की ओट लेकर के और दामे जी ने आवाज दी है। हाँ दामा जी, आप कांई घोर नींद में सूत्या हो और गायां है जकी कुमेर सिंह खींची ले गयो और आपने अति नींद आ रही है। अरे। अति आवाज सुनते ही और दामोजी महाराज उठे, उठते ही और नजर पड़ी तो कहे चारणी, अन्याय कर दिया। वाह, वाह। और बरात? बोले महाराज, बरात तो कोळीमुंड पहुंच गई। चारणी, गजब कर दिया, थे सगळों पछे मने जगाणो हो। अब तू चारण की जात है, नहीं तो मैं तने खत्म कर दूं। अच्छा। हाँ सा। अरे। कि महाराज, आप अब अवे क्यों लगाओ? तो दामोजी महाराज उठते ही और आप कह के अमल को भांग को नशो बणावे और कुंडी में हाथ घाले, कांई वार्ता बणे, कांई आपणे राम सभा सुणे। तो कहें जानिए महाराज। कि जननी जन ऐसा जने तो जैसे दुर्गादास, एक मारमड़ा सो थामियो जैसे बिन खंबे आकाश। वाह। अरे राजड़ा में की गही रे कुंडी में रहियो मीत भाइयो, गही रे कुंडी में रे मीत। हे दामोजी ले घोटे भूरी भांग ने रे, हाँ। अरे दामोजी गही रे कुंडी में रे मीत भाइयो, ओ गही रे कुंडी में रे मीत। अरे वाह, मेरी सी कावर कुंडी भांग री रे, हाँ। हरि राजड़ा मो 9 महीने घोटी रे, भांग दामोजी 9 महीने घोटी रे भांग। ए 10 मण गाळा अमल छो, हे छूतरा रे, हाँ। अरे डामू अमली रे 9 महीने घोटी रे भूरी भांग डालो, ओ 9 महीने घोटी रे भूरी भांग। अरे वो 10 मण रे घोटा रे अमल छो, ए छूतरा रे। हरि राजड़ा मोजी 9 महीने पी गयो रे, भांग डामो 9 महीने पी गयो रे भांग। ए 10 मण पी गयो रे अमल गा, हे गाळवा रे, हाँ। राजड़ा मो पी गो भूरोड़ी रे भांग लो, ओ पी गो भूरोड़ी रे भांग। अरे वो 10 मण पी गो रे अमल गा, गाळवा रे, हाँ। अब राज सूरो हो गयो रे नशे में गले तान डामो रे, हो गयो रे नशे में गले तान। ए दाढ़ी फटकार रे मूछां बळे, हे बळ फरे रे, हाँ। डामो छतरी हो गयो नशे में गले तान लो, हो गयो नशे में गले तान। अरे वो दाढ़ी फटकारे मूछां बळे, बळ फरे रे, हाँ। हरि डामड़े की गई रे भमरस में रे, मीतिया तो गई रे भमरस में रे मीत। ए भमर हरिण रे घोड़ो एकलो रे, हाँ। दामोजी गई रे भमरस में रे, मीतिया तो हो गई रे भमरस में रे मीत। घोड़ो हरिण आवे डामेरो एकलो रे, हाँ। हरि राजड़ा मो चालो रे मजलोड़ी धीरी चाल डामो, चाल रे मजलोड़ी रे धीरी चाल। ए जावे रे लील रे नेड़ो सा, सांकड़ो रे, हाँ। अरे वो राजड़ा मो चाल रे धीरोड़ी रे चाल, ओ चालो। बोल पाबू जी महाराज की जय हो। तो सज्जनों, अति देव चारण की बात सुन करके और डामो जी रीस रे मायने भरपूर हो जावे। राज रामे जी की गई है कुंडे में मीट, नेड़ी सरकार कुंडी भांग की। बाबा। डामो सूरो घोटे भूरी भांग और 10 मण गाड़ा है अमल सूतरा। बाबा, बाबा। तो कहे डामो जी महाराज घोटे है भूरी भांग, 10 मण गाड़ा अमल सूतरा और 9 मण पी गया भूरी कहीजे भांग, 10 मण पी गया अमल सूतरा। राजा डामो जी हो गया है नशा में गलतान, और दाढ़ी फटकारे के मूछां बळ बळ है। हाथ हाथ की। बाबा। राजा डामो जी देखे है निजर लगाज, तो कहे भंवरे अरणावे घोड़ो एकलो। डामो जी महाराज नशे में गलतान होकर के और घोड़े कहने के गए तो मतलब है पूरी बरात राठौड़ां की रवाना होगी, घोड़ो घोड़स के माने एकलो ही खड़ो है। राजा डामो जी चाला है मधुरी मधुरी चाल, बे जावे घोड़े के नेड़ा सांकड़ा। के मांडो है डामे घोड़े पर जीन, कदे घोड़ो खेंचे तंग उबड़ा। राज सूरे पहरे है लोहा बुगतर को कोट और गुंडी भेड़े बीजळ सारकी। बाबा, बाबा। और सूरे ओढ़े है झगड़ा रो टोप, कुंटा भेड़ा बिजली सारका। अब डामो जी घोड़े असवार होकर के और गायां री बार के माने चढ़े, काई वार्ता बण जे, काई आपणे राम सभा सुणे। देखा तो कहे जानिए महाराज। अरे राजा डामोड़ो हो गयो रे घोड़े को ये सवार, डामो जी हो गयो रे घोड़ा रे सवार। तो ही जावे रे गायां रे डामो बाहर बार में रे। हाँ। अरे ओ राज डामो जाणे हो गयो रे घोड़े रो सवार डामो। मजन चालो मजलो री, हे सा, चाला रे मजलो री रे वो चाले। तो ही जावे रे ओ माता के रंग हे रावण रे, हाँ। राज ढामो चाले मजलोड़ी रे, चाल ढामो चालो मजलोड़ी रे, चाल। जावे रे माता रे रंग रा, हे रावण रे, हाँ। प्यारे सज्जनों, ध्यान से सुनिए। कलाकार है चंदूलाल सिकराली वाला और ढोलक पर साथ दे रहे हैं भाई जगदीश और डमरू के साथ कर रहे हैं भाई जिलाराम, फूलाराम और ये रिकॉर्डिंग भगवती कैसेट कंपनी रतनगढ़ की ओर से पेश हो रहा है और जो रिकॉर्डिंग हो रहा है ये जय कमल स्टूडियो, घोघा गाइड सर्कल, बीकानेर की ओर से। दुनिया में हंस हंस मिठो रे बोल भाई, हंस हंस।